अरे भाई, ये सोशल बीजे ने देखां के जेठ जी परे घड़ो उपड़ावे, देरोणी परे पाणी पाए ने, जेठ जी परे पग दबावे, पिया दे। एड़ो तो भाई देखियो नी है कदी के मैंने हाथ भरो भाई, मैं तो भाळियो नी एड़ो करी के, ये तीन जेठ तो मैं भाळिया परा है बधा। हाँ, ने आखा इंस्टाग्राम माथे, फेसबुक माथे, यूट्यूब माथे, हेडे धनाधन हेडे है। लाडू बीजा ने एड़ो पाई। पण वो तो मैं तो देखियो नी है, ये हो जे मुई देखे देखे मैं भी, आन के भाई, ओ है काऊं, आ खेल काऊं है? मैं तो एड़ो आखी उम्र हमें 60 बरस, मने 60 बरस हो गई। मारे पोतरा है घरे। पण मैं तो एड़ो खेल देखियो नी, ये हमें मनक तो हमें डड्डे पड़ियो है, जको हस्बैंड के कावड़ा काऊं करे है, कीकर करे है। हाँ, तो अइयो तो हस्बैंड के 12 महीना तो हस्बैंड जेठ जी रे ने इनो रे वो छतरी रो ओकड़ो हेडे। अन ओ जेठ महीनो बदियो ने के हस्बैंड के पाणी पाए, जेठ जी बरे रूपजा दे, काटा काऊं ओकड़ो है इनो रे। काऊं कोटो हेडे। इनारो कोई ठाई पड़तो नी है। बारे वाह, आ जेठ महीना वाह। पण अपने जेठ आया है तो जेठोणी ने हाथे लेने आया है कि नी लेने आया? वो तो परो एक पूछो है कि वे पाणी पावा वाळो ने। जेठोणी के हाथे लाया है कि नी लाया है? हाँ, नी लाया वे तो हस्बैंड के बरसात री बाटे मत जुआ थे। हाँ, बरसात री बाटे मत जुआ। जेठोणी हाथे आया वे जब तो ओरा आवे ही घरे। नेतर मजा करो थे तो रे, हरिओम शांति। हाँ, वो पूछो परो थोरे जेठ है, पाणी पाई बना पूछो परो, ये जेठ बदिया है ना आया है घरे, थोरे हाथों हाथ घरे आया है। तो जेठोणी लाया है कि नी, नेतर बदे ने ऊपर रहियो, पाणी पीवा रे भोपा ठोकाई, हमें तो पाओ जेठोन। हाँ, ये तो भाई नी भाळियो एड़ो। 60 बरो में मुई बुगरो, मारे घरे पोतरा फरे मोटा मोटा। पण मैं तो एड़ो नी देखियो है, तीन जेठ तो बदा मैं भाळिया परा है। अन मनखे तो उकाळियो परो है। होगो पोग उकाळियो है। अरे, अरे बापुड़ा रे, तो भाई।